बेवजह घर से निकलने की जरूरत क्या है? मौत से आंख मिलाने की जरूरत क्या है? जिंदगी बहुत कीमती है, इसे संभाल के रख। कब्रगाहों को सजाने की जरूरत क्या है? सबको मालूम है बाहर की हवा है कातिल। यूं ही कातिल से उलझने की जरूरत क्या है? दिल बहलाने के लिए घर में वजह है काफी। यूं ही गलियों में भटकने की जरूरत क्या है? पूरे परिवार की सुरक्षा आपकी समझदारी है। अभी बहुत उम्र बाकी है सैर सपाटे के लिए, इतनी जल्दी घबराने की जरूरत क्या है? राजनांदगांव जिले के छुईखदान ब्लॉक अंतर्गत आने वाले ग्राम पंचायत बीरू टोला के आश्रित ग्राम छिंदारी में वन महोत्सव का आयोजन किया गया। वन परिक्षेत्र छुईखदान के अंतर्गत वन महोत्सव का आयोजन ग्राम पंचायत बीरू टोला के आश्रित ग्राम छिंदारी के प्राथमिक शाला के प्रांगण में अतिथियों की उपस्थिति में फलदार एवं छायादार वृक्ष का रोपण किया गया। ये क्या है, वन महोत्सव जो कार्यक्रम है, प्रतिवर्ष जुलाई माह में ही मनाया जाता है। इसी प्रकार हमारे खैरागढ़ वन मंडल के अंतर्गत छुईखदान परिक्षेत्र के अंतर्गत तो ग्राम पंचायत बीरू टोला में इस कार्यक्रम का आयोजन किया गया था। जनप्रतिनिधि के रूप में श्रीमती कामनी बाई, जनपद सदस्य क्रमांक 16, उपस्थित रही और सरपंच हेमलता कंघेल भी उपस्थित रही। जिसमें जनप्रतिनिधि दामिनी बिकेश धुर्वे, जनपद सदस्य, सभापति, सदस्य, वन मंडल खैरागढ़ प्रबंधन समिति छुईखदान, हेमलता जंघेल, सरपंच ग्राम पंचायत बीरू टोला, तुलसी पटेल, ग्राम पटेल, समस्त ग्रामवासी, विभागीय अधिकारी, कर्मचारी, के एल टंडन, उप वन क्षेत्रफल छुईखदान, महाद्वीप सिंह राजपूत, संतूराम ठाकुर वनपाल, सुदामा प्रसाद चंदन मिर्चे, राजकुमार तिवारी, ताराचंद, अंजनी वर्मा, भारती चंदन घावड़े, वन क्षेत्र के सभी कर्मचारी उपस्थित रहे। आज वन महोत्सव का कार्यक्रम ग्राम पंचायत बीरू टोला के आश्रित ग्राम छिंदारी में रखे हवे। मैं वन विभाग के समस्त कर्मचारी अधिकारी मन ला धन्यवाद देवत हवं कि यह कार्यक्रम रखे हवे। हमारे सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा घुरवा बारी के अंतर्गत वृक्षारोपण करना हे। स्कूल, गौठान, आंगनबाड़ी अउ खेत के मेड़ में भी हम सब ला मिल के वृक्षारोपण करना हे, जेखर से हमर अवइया पीढ़ी के भविष्य उज्जवल होही। छुईखदान से चंद्र कुमार कोसरे की रिपोर्ट, आरजे रमझाझर।